वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व हबीबिना व करीमिना व रहीमिना व मवाना व मलाज़ना व महबूबना व मरगूबना व मतलूबना व नूर अजसादना व नूर अरवाहना व नूर कुबूरना व नूर हश्रना व नूर दीनना व नूर दुनियाना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व अहले बैतिही व बारिक व सल्लिम। या साहिबल जमाल व या सय्यदल बशर या साहिबल जमाल व या सय्यदल बशर मिन वजहिकल मुनीर लक़द नुव्विरल कमर ला युमकिन सनाउ कमा कान हक़हू बादल खुदा बुजुर्ग तुई किस मुख्तसर। हज़रत बिटाई साहब रहमतुल्लाह ताला अलैह शाह तो फरमाए तो सेवा कर समूड जी जित जर वहे तो जाल सहसे व नसीर में माणिक मोती लाल ये मासो मिले माल त पुञारा पुरखिए। बिरादरान अजीज, सूरत अनफाल 9 सिपारो कुरान मुक़द्दस जी नंढी आयत मुबारक कुरान जे फज़ीलत जे मुतालिक़। तो अॼु कुरान पाक जो हिकिड़ो हाफ़िज़ तव्हां जे शहर में पैदा थी चुको। कुरान पाक जे फज़ीलत जे मुतालिक़ आयत मुबारक तिलावत कई अथमि। इन आयत मुबारक जो लफ़्ज़ी तर्जुमो मुख़्तसिर तशरीह करे दुआ करे जी पिनंदासीं। अल्लाह जी ज़ात बाबरकात तव्हां सां सारी जमात के हेॾे नाज़ुक ऐं दजाली दौर जे अंदरि जंहिं दौर में पुट पीउ जो बेफ़रमान आहे, भाउ भाउ खां बेज़ार आहे, ज़ाल मुड़ुस जे मथो सिवल कोर्ट में फरियाद ॾियणा, पब्लिक वक़्त जे बादशाह को बेकरार ऐं बेज़ार थी चुकिया, दिलि खे सुकून ऐं करार कोन्हे को। रब जी ज़ात बाबरकात पंहिंजे क़ुरान पाक जी सुनास उन ते अमल करण जी तौफ़ीक़ हिदायत नसीब फरमाए। अज़ीज़ दोस्तो, असां जमात जेका हिकिड़े वेठा आहियूं कंहिं बि रब जो दीदार न कयो आहे। अल्लाह जे ज़ात बाबरकात जो दीदार ॾाढो मुश्किल कमु आहे। कोई भी दावा न करे सघंदो त मां रब जो दीदार कयो आहे। न वरी नबी पाक अलैहिस्सलाम जे मुक़द्दस ज़माने में हुयासीं, जंहिं ज़माने में असहाबी सगोरा हज़रत अबू बकर सिद्दीक़, सैयदना अमीर उमर जी ज़ात बाबरकात, हज़रत उस्मान गनी, हैदर करार ॿिया असहाबी जे नबी पाक जे मथो क़ुरान पाक खे लहंदो में ॾिठो, जे नबी पाक जे आंगुर जे इशारे सां चंड ते खे आसमान ते चीरींदो में ॾिठो, जंहिं नबी पाक जे ॿी आंगुर जे इशारे सां वेल सिज खे मोटंदो पे ॾिठो, नबी पाक जे मुक़द्दस कदमनि जे हेठो बेजान पथरनि खे कलमा भरींदो पे ॾिठो, जिन नबी पाक जे हिकदमि बेजान दरख़्तनि खे झुकंदो पे ॾिठो, उन मुक़द्दस ज़माने में बि कोन हुआसीं। न को नबी पाक जो दीदार करे सघियासीं, न अल्लाह जे ज़ात बाबरकात जो दीदार करे सघियासीं। बाक़ी रहियो आहे वञी क़ुरान पाक हाणे असां वटि। सो क़ुरान सां मुस्लमान तादी त उहा कई अथसि जो किन औरतुनि जे कारण बि क़ुरान, गॾह जे कारण बि क़ुरान, खूननि जे कारण बि क़ुरान। क़ुरान इन कम जे कारण त न आयो मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो। उन क़ुरान पाक जे मुतलिक़ ॿ टे ॻाल्हियूं कबियूं। दुआ ख़ुदि अल्लाह जी ज़ात बाबरकात मूंखे हक़ चवण जी तौफ़ीक़ अता फरमाए, तव्हांखे ॿुधण ऐं सुणण जी तौफ़ीक़ करे, ऐं अल्लाह जी ज़ात बाबरकात मूंखे तव्हांखे सभिनी मुस्लमान अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अर्ज़ पे कम मुस्लमानो त कंहिं अख में ताक़त न आहे जो रब जो दीदार करे सघे।
सैयदना मूसा कलीमुल्लाह जी ज़ात बाबरकात उलुल आज़म पैगंबरा ओडो अल्लाह जी ज़ात बाबरकात ॻाल्हाईंदो हेॾो मूसा कलीमुल्लाह ॻाल्हाए। अल्लाह से कुरान में इरशाद फरमाए तो वकल्लमल्लाहु मूसा तकलीमा। वॾो शान हो जो रब ॻाल्हाए हेॾो मूसा कलीमुल्लाह ॻाल्हाए। अॼु जे करे कंहिंसां सदर जालक थो ॻाल्हाए कंहिं वॾेरे सां कंहिं मौलवीअ सां उहो बि पाण खे वॾो एतिराम वारो सम्झे त मूंसां सदर साहिबु ॻाल्हायो आहे, मगर जंहिंसां ख़ुदि आकमुल हाकिमुल परवरदिगार आलम ॻाल्हाए उन पाणे जी बि इज़त थी हूंदी की न थी हूंदी आहे। ॻाल्हाईंदा हलो कुझु मां अल्लाह जी ज़ात बाबरकात जंहिंसां ॻाल्हाए वॾो अल्लाह जी ज़ात पियो ॻाल्हाए हेॾो मूसा कलीमुल्लाह पियो ॻाल्हाए, मगर विच ते पर्दा हुजनि, विच ते हिजाब हुजनि, विच ते घूंघट हुजनि। हे अर्ज़ पियो करे हज़रत मूसा कलीमुल्लाह रब मुंहिंजा ॻाल्हाए त थो, सुहिणो गुफ़्तगू त करे थो पियो, मगर रब अरनी अनज़ुर इलैक मौला ये हिजाब लाइ, ये पर्दा लाइ, ये लोढ़ा ठाहे, ये दीवारूं ठाहे त अखियुनि सां ॾिसाए त कहिड़ो सुहिणो रब आहे। ज़माने वारनि जी बि आदत हूंदा कंहिं मजाज़ी मोहबत सां ॻाल्हाइबा भित जे ॿाहिरों त ज़माने जे आशिक़ जी दिलि चवंदी आहे त इहे भितियूं ठहनि, पर्दा लहनि त मोहबत खे बेहिजाब थी भाकुर पायां। हे त हक़ीक़ी तलबगार रब जे ज़ात बाबरकात जो हो। ओॾो अल्लाह जे ज़ात पे ॻाल्हायो हेॾो मूसा कलीमुल्लाह पे ॻाल्हायो, दीदार न पियो थी सघे। ओ मुंहिंजा अल्लाह साईं अंदर न जला दीदार कराए त कहिड़ो रब आहे। हर हर पियो अर्ज़ु करे त रब अरनी अनज़ुर इलैक मौला ये पर्दा लाइ, घूंघट लाइ, चादरूं लाइ त ॾिसाए त कहिड़ो रब आहे। मगर अल्लाह जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाए त ला ताकुल मालल यतीम या मूसा, ओ मूसा यतीमनि जा माल न खाओ। वीचारे मूसा कलीमुल्लाह कहिड़ो अर्ज़ु कयो, रब जवाबु कहिड़ो थो ॾे। अब सम्झो था नी पुटु मोर बचे तूं त ॻाल्हाए ॿिया वीचारा अदब वारा आहिनि ॾाढा कि अदब बाबा ख़ुदा करे छॾे अदब इहो हुजे मूंखे त भउ थो थिए हाणे मां त पूरे करण खे जुतियूं न माण्हू खणी वञे। ना ताकुल मालल यतीम या मूसा, ओ मूसा यतीमनि जा माल न खाओ। हिन तमन्ना कई त मुंहिंजा मालिक मिठा दीदार करा, बेनियाद बेपरवाह रुख तो पर्दो लाए त ॾिसां त कहिड़ो रब आहे। त मूसा खे जवाब तो रब ॾे त यतीमनि जा माल न खा। हुन वीचारे कहिड़ो अर्ज़ु कयो त बेपरवाह रब कहिड़ो जवाबु ॾिनो, यतीमनि जा माल न खा। हज़रत मूसा अर्ज़ु कयो त मुंहिंजा मालिक मिठा, मां को ज़माने जो वॾेरो न आहियां जो ॿाटे यतीम जा माल खावा। कहिड़े यतीमनि जा मां माल खाधा आहिनि जे पैगंबर ख़ुदा जा हर सगीरे गुनाह खां कबीरनि गुनाहनि खां पाक थींदा आहिनि। जेकॾहिं मां यतीमनि जा माल खाईंदो था, रननि ज़ालनि जा माल खाईंदो था त मूं जेकॾहिं निमाज़ केरु पढ़ंदो, मूंखे पैगंबर केरु करे चवंदो कहिड़े यतीम जो मां माल खाधो आहे ॿुधाए त सही मूंखे। रब में तो ओ मूसा कलीमुल्लाह जे रब जे दीदार जी तमन्ना तो करे पियो। रब जो दीदार को सस्तो न आहे, को सोन जो मणु न आहे जो हर को वठी सघे, को चांदीअ जा 10 मण न आहे जो हर को वठी सघे। मां रब जो दीदार ॾाढो महांगो आहे, मां रब जो दीदार ॾाढो गौरव आहे। इहो दीदार मां रिज़र्व करे छॾियो आहे यतीम आमना जे बचड़े मोहम्मद जे वो यतीम हूंदो उन जे कारण मां रखियो आहे। पराया माल न खाइबा आहिनि। मूसा कलीमुल्लाह त रब जे ज़ात फरमा त यतीम आमना जे बचड़े जे कारण रखियो आहे। जेको अमड़ जे पेट में हूंदो त बाबो गुज़ारे वेंदुसि, अमड़ जे पेट मां निकिरंदो वेंदो त अबो बि गुज़ार, मां बि गुज़ारे वेंदुसि। ओ ज़माने जा बरोचो, ओ पिता बीहो, ओ लुंडो फ़क़ीरो, तव्हां असां त पलूं त पीउ माउ जे हज में पलूं। मौलवी साहिब जेको पीउ माउ जे बचे हज में पलंदो आहे सो ख़ुशि बि हूंदो आहे, हुनखे कपिड़ा बि मिलंदा आहिनि, मानी बि सुठी मिलंदी आहे छो जो पीउ माउ जो ठाहियो अथसि। मगर जंहिंजो पीउ माउ गुज़री वञे, यतीम थी पए, तो चंबो हयो, मां चंबो हयो, पेटड़ो लाहे पवंदो आहे, मानी न मिलंदी आहे, काथो कपिड़ो न मिलंदो आहे, डंगरा लूड़ियूं लंगड़ियूं थी पवंदियूं आहिनि। अरे तूं मां ओ वॾेरा साहिब त यतीम असां पीउ माउ जे हज में पलूं, पर ख़ुदा जे ज़ात जो मोहम्मद सां को दुश्मनो जो नंढड़ो त यतीम करे छॾीसि। हा बा अल्लाह जे ज़ात बाबरकात मोहम्मद अमीर खे छो यतीम कयो? रुगो इन्हीअ जे करे मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो जो पीउ माउ जो अदब कबो आहे, पीउ माउ खे पेरे बि पइबो आहे, पीउ माउ खे चुमियूं बि ॾिबियूं आहिनि, पीउ माउ जा गुह मुट बि धोइबा आहिनि, पीउ माउ जा कपिड़ा बि धोइबा आहिनि, पीउ माउ जी मुहताजी बि कबी आहे। रब न सचो त मोहम्मद मुंहिंजो कंहिंखे पेरे पए, ॻाल्हि निकिरी पई आहे पीउ माउ जे वजह। अलाह वला तकुल लहुमा उफ़िम,
अॻिते वॾो हाफ़िज़ आहे पीर भाई ॾसे त बाक़ी ॿिया नंढा हाफ़िज़ रुॻो रमज़ान जे महीने में यादि कंदा आहिनि पोइ बसि पोइ घुमरो ई न जल्दी कमाइण जो महीनो आहे न उहो नंढनि जो हाल ई कोन थिए बसि ऐं तोखो न मां कोन पुछे भला तकुल लहुमा उफ़िन पीउ मां जो अदब ॿुधो अलाह जो मतिलबु पीउ मां खे उफ़ पुट इहो धको आहे उफ़ अब ॻाल्हायो लठ लॻी आहे को सोटो लॻो का थ्री नाट अलाह फरमाए थो जेको पीउ मां खे तूं दड़का थो ॾे जेके लठियूं थो हणे जेके ॾाढ़ियूं थो बचे सो त परे रहियो मगर पीउ मां उफ़ कई त जाइ जनम ॾींदो ओ पीउ मां जा पेट पोटे जी पुटो हाणे जो हाणे पटका लायो अबे अमर खे परचायो हे रब जो क़ुरान तो मगर हदीस नबी साहब खे ॿुधो मां त अनज़ुरु इला वजहिल वालिदैन इबादतुन पीउ मां जे मुंहं ॾे ॾिसण इबादत आहे जेतिरो वक़्तु पंहिंजे पीउ मां जे मुंहं ॾे ॾिसंदे रब इबादत में लिखंदी पोइ तुंहिंजो पीउ मां मर बेनमाज़ी हुजे चोर हुजे डाकू हुजे खूनी हुजे नबी साईं न फरमाया त पिणे तुंहिंजो हाफ़िज़ क़ुरान थो हुजे ॾिसे त पोइ इबादत थी न चोर हुजे डाकू हुजे खूनी हुजे मगर पीउ मां जे मुंहं ॾे जेतिरो वक़्तु ॾिसंदे रब चवंदो मलाइकनि खे त मलाइको लिखो त दोस्त मोहम्मद 2.5 कलाक अबे अमर जो मुंहुं ॾिठो आहे रब जी इबादत कई रब पीउ मां जो मुंहुं ॾिसंदा आहियो वेठा जेके जमायत हा न ज़ाल जो मुंहुं ॾिसंदा हिते खिलनि था ज़ाल जो मुंहुं वणे वठो ज़ाल जे पीउ मां जो मुंहुं वणे त मगर अबे अमर जो मुंहुं नथो वणेव हा साईं फरमाता अनज़ुरु इला वजहिल वालिदैन इबादतुन पीउ मां जे मुंहुं ॾे ॾिसण इबादत हे त जो पीउ मां जो मुंहुं दिल पर मोहम्मद जो मुंहुं उहा हदीस ॿुधी छॾियो साईं फरमाता ला तमस्सुन नार मुस्लिम रआनी और आमर रआनी जनम जी बा मौली साहब बदरदीन उन मुझे मुसलमान जे मथां उन आस्के रसूल जे मथां उन असाब जे मथां जनम जी बा बाबा जे मोहम्मद जो चेहरो ॾिठो आहे और नबी जे असाब जी गिला करण वारा जमी वारा मुसलमान सरकार के तो रोज़ो ॾिसण बि नसीब न आहे राति जे मोहम्मद जे हंज में सुता पिया वो अबू बकर सिद्दीक़ मिसका जो शरफ खेदो तो 9 सालन जो उम्र जो हाजी साहब 9 सालन जो उम्र जो मासूमा कुफर जी हालत में आ अबू को आपा वठी तो ने बुत खाने में लगे बुतन दी परस्त छुंदी चए तो हाउलाए आलहत कशमुल उला फसजुद लहुम ओ अबू बकर 9 सालन जा बचड़ा ए तो जा भी अल्लाह तुझे बाबे जा भी अल्लाह दादन जा भी अल्लाह ए लाता है मनाता है यऊसा इनके सजदा कर दो सांजे तरीको यो आ ते चए तो अबा मुझे अल्लाह वाड़वा मुझे अबू बकर सिद्दीक़ जमते जा अल्लाह क्या जॾहिं होॾे पिणे थोरो ॿाहिरि निकिरियो त पुतनि खे थो चए त अन जी आन पशबनी अन उरियान फलबसनी ओ पुतो मां बुखियो बीठो आहियां मूंखे मानी खारायो मूंखे उंज लॻी आहे मूंखे पाणी पीआरियो मूंखे कपिड़ो कोन्हे को मूंखे कपिड़े ॾियो मुंहिंजो पुनल रब तो आहे जेको पाण न खाए न पीए पहिरियों अबू बकर खे खाराए पीआरे मुंहिंजो रबू आहे जेको पाण कपिड़ा न पाराईंदा पहिरियों मूंखे कपिड़ा पाराईंदा मुंहिंजो पुनल रबू आहे जेको पाण निंड्रू न कंदा पहिरियों लोलियूं ॾे मां पाने खे निंड्रू कराईंदो आहे हे पुटा मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो मथो को मुटी वञे त पतो न पए हथ जा ठहियल का पतो न पियो पए पत्थर खणी करे वॾो खणी करे पुत खे त पुत जो पेट फाटी पियो चबाट हणंदो पिणसि पंहिंजे घर वारी वटि वठी थो जब किराणीअ कहिड़ो पुटु ॼणो थी त हाणे असांजा लाहन जा पटका थो लाहे पियो त ख़ुदा जो कसम आहे हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी मां हज़रत अबू कुहाफ़ जी घर वारी चए थी त मियां हिनखे कुझु न चइजांइ जंहिं ॾींहं खां वठी मुंहिंजे पेट में संजरियो आहे त कुदरती आवाज़ मुंहिंजे कन में हे ईंदो कहिड़ो त या अमत अल्लाह बितहक़ीक़ उबशरी बिल वलदिल अतीक इस्मुहु फिस समाई सिद्दीक़ वल मुहम्मद साहिब व रफीक उबशरी बिल वलद ओ अल्लाह जी बांगड़ी ख़बर थी तुझे पेट में कहिड़ो पुटु आयो आहे
दोस्त मौत ना है, खान मौत ना है, चोर ना है, डाकू ना है। ओ बुशरी बिल वलदिल अतीक इस्मुहु बिस्समा सिद्दीक। बच्चा जमदान पो नालो रखबा, मगर अबू बकर तुझे पेट में मुंह ना आयो आजाद, जंहिंजो नालो रब अर्शन ते मोहम्मद सां गॾु लिखी छॾियो आहे। इस्मुहु बिस्समा सिद्दीक वल मोहम्मद ने साहिब व रफीक। ए उहो मुर्शदी तुझे पेट में जेको जीअरे त नबी पाक जा कदम न छॾींदो, मगर विसाल करण लॻो पोइ बि मोहम्मद जो दरवाज़ो न छॾींदो। पीउ मां जो मुंहुं ॾिस त इबादत, मगर दिलि सरकार जो मुंहुं ॾिठो हूंदो। चई ला तमस्सुन नार मुस्लिम रहानी और आमर रहानी, जहन्नम जी बाह उन मुस्लमान जे मथो हराम आहे जंहिं मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो जिन नबी पाक जो चेहरो ॾिठो आहे। चई माता इहा ॻाल्हि न थी आहे। और आमर रहानी, या जंहिं मोहम्मद जे चेहरे ॾिसण वारनि खे ॾिठो तंहिंजे मथो बि जहन्नम जी बाह हराम। जंहिं अबू बकर सिद्दीक़ जो चेहरो ॾिठो, जंहिं हैदर करार जो चेहरो ॾिठो, जंहिं हसन मुजतबा जी ज़ियारत कई, जंहिं हुसैन जो चेहरो ॾिठो, छो जंहिं मोहम्मद जो चेहरो ॾिठो आहे उन्हनि जे चेहरे में मोहम्मद जी नूरानी ते लॻी पई आहे। जिन वरी उन्हनि जो मुंहुं ॾिठो आहे कंहिंजे मथो बि जहन्नम जी बाह हराम आहे। वापसि करे बस करे ये कंहिंजो लाउडा बाबा बस करे भाभी हम तो पुराणो माण्हू आहिनि, उथो जुड़ी बि आहिनि ॿुधो ॻाल्हि। पीउ माउ जो अदब आहे या न पुट ॻाल्हायो? पीउ माउ जो मुंहुं ॾिसो त छा इबादत जो माल पुट कोन्हे, इबादत हेठि तो मुंहुं अल जन्नत ताता क़दामिल उम्महात, वेच तो अबे अमर जे कदमनि जे हेठों कदम। छो साईं मशहूरी साहब खे जॾहिं केमहिल दुआ घुरो साईं बीच तो मिले, छो मुझे पीर भाई हाफिज़ साहब अब्दुल सत्तार के तकलीफ़ ने से दुआ जी घुरो त बेश्त मिले, छो साईं भरचूड़ी तेरे वाले के अर्ज करे दुआ घुरो उतो भी मिले तो बेश्त, पर अंधा बेश्त त तुझे घर में यार को अबे अमर जे कदमन के चुमियो दे त तू बेश्त जो मालिक आ। पीर मां जो मुंह ॾिस त इबादत, अबे अमर जे कदमन के चुमियो दे त जन्नत जो मालिक। असां बि न केवल आज अहिड़ी ॻाल्हि आहे, अबे अमर जी एॾी फज़ीलत आहे त पोइ असां त अबू अमर ॾिठोसीं ई कोन को, असां त ॼाणते ई कान कई दादा अॻे फोटी आहे। मां त ॾस मां थो ॼाण पियो रुॻो ईअं कंदो तॾहिं बि तव्हां बसि थी वेंदो। मिसका शरीफ़ मां होसा नोट कजो, मिसका शरीफ़ बाब ज़ियारतुल क़ुबूर, होसा बाब हिन बाब अदम ज़ियारतुल क़ुबूर आहे। अॼु त झल त कब्रनि ते वञो ई कोन्हे को, मिटीअ जा ढेर अथव, पोइ मिटीअ जा ढेर जेको हाजी साहब वाला ॻोठ जे ॿाहिरि जड़ा लॻे उते त पुल पुॼे ई कोन्हे। जे मिटीअ जा ढेर तलबकार वॾा ढेर त ॿाहिरि आहिनि, उते हाजी साहब सितारे वठी त पुल बि पढ़े, क़ुर बि पढ़े, पुल बि पढ़े। उन मिटीअ जे ढेर ते ईंदड़ जेके पुल खे परचाए सुम्हंदा जेके यार खे रीठाए सुम्हंदा आहिनि, वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा, जेके ज़ाला हज कंदा आहिनि, अखियुनि खे ओजागा ॾींदा आहिनि, इशराक ताजिद पढ़ंदा आहिनि, गिचे में ॻाढ़ो करे रब खे रीठाए करे सुम्हंदा आहिनि। उहा तजल्ली रब जा नूर सुआ वठी करे सुम्हनि था मिटीअ में, पोइ मिटीअ में बि तजल्लियूं निकिरनि थियूं पियूं। पोइ परवानो सभु कंहिं जात क़ुर्बान न थींदो, जिते समो पर जा क़ुर्बान बि उते ई थींदो। बाब ज़ियारतुल क़ुबूर बसि कब्रनि जी ज़ियारत कयो। मोहम्मद इब्न नोमान को रवायत तो क्या सिर्फ ने मोसा थाने दिखाया, मोहम्मद इब्न नोमान को रवायत मुरसल बेकी जी रवायत साथ लिखन था तो मन ज़ार कब्र अबवे असाब ने कबला असा नबी अबे अमर जो दीदार न करे सघासे, मुंह काढो ॾिसूं ना, कदमनि खे चुमियो काढो ॾियूं ना, असां वॻे में गुज़ारिया। त मन ज़ार कब्र अबवई आदुमा फी कुल जुमअतिन गुफिर लहू व कुतिब बरन, जेको सदोरो पुट जुमे जे ॾिहाड़े अधु कलाक दुकान बंदि करे सीरदी कब्रिस्तान ॾे थो वञे पियो।
जेको सदोरो पुट जी पोख बंद करे अध कलाक वने तो कब्रिस्तान दे पियो, जेको नौकरी वारो मास्टर साहब अध कलाक स्कूल बंद करे अब अमर जे कब्र जे जार जे कार वने पियो, मन कब्र होए अब अमर जे कब्र जे जार तो करे, मिट्टी वाले अब अमर जे कब्र ते रुगो निगाहूं जे त गुफिर लहू व कुतिब बरन, रब तो ते मलाकन के मलाइको एड़े सदोरे पुट के मां रब बख्शे छॾियो, एड़े सदोरे पुट के मां जन्नत में जा ॾिनी ने कुल थी छॾियो। नाराए तकबीर, नाराए रिसालत। हे तकी अबे अमर जी कब्र, हे तकी अबे अमर जी कब्र और महबूब जी कब्र जेके ॾिसी आया हूंदा मनज़ार कबरी वजबत लहू सफाती, साईं फरमाता खुश नसीब इंसान हुआ जे मोहम्मद जो चेहरो ॾिठो उन मुतता ना हो, पर हाली अचो न साईं फरमाता पिया त पाए पादु गिचीअ में अंगण जे अचनि पोइ अवगुण ऐं पक चानियूं ढकण थी ढकजनि, तोड़े लख हुजनि त बि माफ़ियूं ॾिजनि में धरा, साईं फरमाता हाली अचो गुनहगारो मुंहिंजे ख़ातिर घर वारी छॾण वारो मिल्कता छॾण वारो ज़मीना छॾे करे मुंहिंजे बर्बाद अचण वारो, मां उहो केची बरो चाहियां जो तॾो पंहिंजो किनो न कंदो आहियां, अजर कमु तुंहिंजो आहे जन्नत जो मालिक बणाइण मां मोहम्मद जो कमु आहे। मनज़ार कबरी जंहिं मुंहिंजे मिटीअ वारी ख़बर जी ॼाण कई वाजिबत लहू शफ़ाअती, मां मोहम्मद जे ज़िम्मे ते वाजिबात क़यामत जे ॾींहुं मां शफ़ाअत कयासि। ऐं मुंहिंजा दी दोस्तो हज सॻोरे ते जमात हुई हयातुन नबी, सरकार जे दरबार में कई आशिक वेठा हूंदा आहिनि, मलंग भी वेठा आहिनि, कलंदर भी वेठा आहिनि, होश भी झुकिया पिया आहिनि, मदीने पाक हिकिड़ो जनाज़ो खणी पिया अचनि मोल साहब घर में नबीअ में जनाज़ नमाज़ पढ़ाईंदा न थिए खणी पिया अचनि, मस्त हिकिड़ो मजदूर वेठो हुजे सरकार जे दरबार से कई वेठा कलंदर झुकिया पिया आहिनि, कई गौसल दर्जे जा, उन हकल कई त खलू अरे हिनखे परे कयो ज़ालिमा अलैहि मलाइकतुन नार, जहन्नम जा मलाइका गुर्द हंदा तदन हेॾे काथे वठी अचोसि पिया, हेॾे न आणोसि, मगर माण्हू सम्झो चढ़ियो आहे जिंहिंखे सिंग थी विया त भई धूकींदा आया, जॾहिं अंदरि आया उन मस्त कपिड़ा धोता, कपिड़ा ॿिया पाता, तर कया, वुज़ू कया, जनाज़े जी नमाज़ उन जे शरीक थी करे जेके ज़ालिम पियो थिए जंहिंखे चइबो त मलाइका गुंड धरण पिया, जनाज़े जी नमाज़ में शरीक थी करे उन जनाज़े वारे खे भाकुर बि पाए पियो, चुनी बि ॾेई पियो ऐं चइबो त ओ मरी वञण वारा मुंहिंजी पारत थी, त माण्हू चए साॻोरे पियो चए त तूं कढोसि ज़ालिम आहे बदमाश आहे अहिड़ो आहे हेॾे काॾे चालनि पिया, चइबो त बराबरि ज़ालिम हो बदमाश हो, मगर जॾहिं अंदरि आयो हिन हर में नबीअ में त मुंहिंजे निगाह ॾिठो त ॾिठुमि त नबी पाक जी ज़ात बाबरकात रोज़े मुक़दस निकिरी आया, साईं फरमायो ओ मलाइको परे थी वञो, ओ मलाइको निकिरी वञो, मुंहिंजे दरवाज़े ते आयो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, तॾो किनो न कंदुसि, ॾिठुमि त नबीअ जी ज़ात बाबरकात पाण जनाज़े नमाज़ में शरीक थियो, पोइ जंहिं जनाज़े में मुस्तफ़ा शरीक थियो मां कीन शरीक थियो, मनज़ार कबरी वजबत लहू सफ़ाअती, जेको मुस्तफ़ा जे कब्र मुबारक जी ज़ार थो करे ॿुधे मथां वाजिब आहे शफ़ाअत करणु मुजादी नबी पाक ज़ात करण वारे जे मथां अदा, साईं फरमाइनि था पिया त पीउ मां जो मुंहुं ॾिसो त इबादत, अबे अमर जे पेरनि खे चुमियो ॾियो त बेश्त, वरी फौज खां पोइ पीउ मां जे कब्र ते वञो त पोइ गुफ़िर लहू व कुतिब बरन, अहिड़े पुट खे रब बख़्शे छॾींदो, अहिड़े पुट खे ख़ुदा नेक थो लिखी छॾे जेको जुमे ॾींहुं पीउ मां जे कब्र ते थो वञे पियो। अबा वेंदव अलाह खे हिदायत ॾे, वक़्त जी वांड कई कान्हे वका, हरन में वांड कई कान्हे, कड़क में वांड कई कान्हे, केरु वञे अब हेॾे ॿुधो रब जी दाद फरमाए मूसा खे ला ताकुल माल यतीम या मूसा, यानी ॻाल्हि कमनी थी यतीमनि जा माल न खा, कहिड़े यतीम जो ते मोहम्मद जी ज़ात बाबरकात जो माल थो खाए, इहो रिज़ार जा मोहम्मद यतीम जो, यतीम नबी पाक ज़ात बाबरकात ख़ुदा छो कई आहे ॻाल्हि बि मां छो जो पीउ मां अदब कबो आहे, पीउ मां जे चिमिड़ी बि पीउ मां जे क़दमनि खे पेरें पइबो आहे, अलाह जी ज़ात न सचो त मुंहिंजो मोहम्मद हुजे कंहिंखे पेरें पवंदो थिए, सॼो जग मोहम्मद जो मुहताज थिए, मोहम्मद कंहिंजो मुहताज न थिए। हा पिताब असां अब्दुल सत्तार ज़रूरु कयो, उस्ताद पढ़ियो
मौली बदरुद्दीन बि के उस्ताद वटि पढ़ियो वरी उस्ताद जो अदब वरी पीउ माउ खां वधीक अथव छो जो पीउ माउ जिस्म पालींदो आहे उस्ताद रूह पालींदो आहे उस्ताद खे ढोर चढ़णा पवंदा आहिनि उस्ताद खे कजमनि खे चुनियूं ॾियणी पवंदियूं आहिनि उस्ताद जो गुर मुते धोइणो पवंदो आहे उस्ताद खे कुल्हनि ते खणणो पवंदो आहे पेरे पवणो पवंदो आहे मुस्ताद जी करणी पवंदी आहे नबी मां जे ज़ात बाबरकात जो ख़ुदा उस्ताद पैदा कोन्हे कयो अब ख़बर अथव या दोस्त मोहम्मद जो उस्ताद मौलवी साहिब शाह मोहम्मद मौलवी साहब ना असांजे ख़ुदा जो उस्ताद मौलवी साहब अता मोहम्मद साहब हाजी साहब जो उस्ताद साहब कुखान मोहम्मद या जान मोहम्मद कंहिंजो कहिड़ो उस्ताद कंहिंजो कहिड़ो उस्ताद मगर मूंखे त ॿुधायो त नबी पाक जो उस्ताद कहिड़ो हो मां ॿुधायो त सही त मौलवी साहब जो नालो वठो ख़ुदा खे ख़बर हुई न त उस्ताद ईंदो मां त सुभाणे उस्ताद ने टिकट ॾेई कंदा त मोहम्मद असांजो शागिर्द आहे लाभार बि नथो करे पियो फलाणो कम बि नथो करे मुंहिंजा डांट बि नथो ॾियारे ख़ुदा हुजे त मोहम्मद जो उस्ताद इन्नक लतुलकल क़ुरआन मिन लदुन हकीमिन अलीम हिकमत वारे इल्म वारे पुन रब ख़ुदि मोहम्मद खे पढ़ायो अरे जेके रब पढ़ायो हुनजे इल्म में कमी कहिड़ी ईंदी आहे मूंखे त ॿुधायो अलाह ते बीजा फरमायो अल्लमक मा लम तकुन तालम वकान फज़लुल्लाहि अलैका अज़ीमा पर मां तोखे उहा तालीम ॾिनी आहे जेका शइ तूं न ॼाणे मां सभु तोखे पढ़ाए छॾी रब जे ज़ात बाबरकात पर के पढ़ायो उस्ताद जी कोन्हे नी उस्ताद जो अदब कबो आहे रब बर्दाश्त रखे त मुंहिंजो महबूब हुजे कंहिंखे पेरे पवंदो हुते उस्ताद जो अदब कंदो हुते कंहिंजूं जुतियूं सिधियूं कंदो हुते सॼो टक मोहम्मद खे पेरे पे मुस्तफा रब जा टकाए उस्ताद जी कॾहिं नबी पाक जे ज़ात बाबरकात जो लाटा कुल माल यतीम या मूसा मूसा यतीमन जा पालन का पर जे मूसा बि जलाली मूसा कलीमुल्लाह जलाली मोर पकिर अहिड़ो त जलाली हो शुकुर जो त आलम जो ददन वेठो आहे ते बि संभाले हलणो आहे हा बटक बटक करे तकिड़ करणी न आहे त ई कंडनि जे सेज ते सुम्हणो आहे वरी आलम बि ज़बरदस्त आलम खे जहिड़ा तरह फाटूल मौलवी बि न बाबुल करामात मिटकाया जो बरका मूसा जी जलाल जी ॻाल्हि ॿुधायो रब जो इज़राइल खे इज़राइल मूसा कलीमुल्लाह जो वक़्तु पूरो थी चुको आहे कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत हर हिक जे मथां मौत जो ज़ाइक़ो अचिणो आहे वञ मूसा कलीमुल्लाह जो दम परवाज़ करे आ मूसा वॾी मुबारक आहे बता को पुछियो सुभाणे मां हमलो न कंदा कंहिं मथां ॻाल्हि पंहिंजे तरीक़े जी कबी सही त ख़ुदा जी ॻाल्हि पंहिंजे पाण खे पावर बि न ख़ुदा सुञो आहे असां खे ॾींदो ई न आहे वो तो खुदा असांजो आहे त तोतिल मुल्क मंतशा मुल्क खे ॾेई छॾे सुलेमान अलैहिस्सलाम खे रूए ज़मीन जी बादशाही ॾेई छॾे अरे सुलेमान खे रूए ज़मीन जी बादशाही ॾे मगर मोहम्मद खे छा ॾिनई न कुझु बि न ॿुधो हा त छा इज़राइल अबा ॾिठो अथव बरोबर हाणे त तव्हां इज़राइल बणिजी पिया सोचो हुन माण्हू मारणो बची थो वञे अलाह जी तरफ़ पनाह ॾींदो इज़राइल अलैहिस्सलाम खे कुल यतवफ़ा कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत ऐनमा कुंतुम युदरिकुमुल मौत जाते हूंदो मौत वठंदो कंहिंखो न पुछंदो आहे इज़राइल हे मौलीअ जो घणा वञा करे न वञा हे जाल जो घणा ॿाहिरि मिलेट्री बि मथां मथां करे अंदरि वञा करे न वञा जंहिंखे वास्ते पुनल रब जो हुकुम थिए अंदरि गिरणु कोर्ट हुजे मिलेट्री बि दम कढण रब जे दरबार पेश कर हे परवाह इज़राइल खे त मोकिली न पुछाई हज़रत